शेख साहब सिंगार खुशी से शेख वकास अकरम और शेख रशीद दोनों ने खुदा का नाम है, कोई कंपैरिजन ही नहीं। सर नहीं ऐसे ना बरादरी तो है ना सर। ये हम बिरादरी पे यकीन नहीं करते, हम अवाम पे यकीन करते हैं। साथ तो बड़ा दिया शेख साहब ने आपका सर। पता नहीं, मेरा तो साथ किसी ने नहीं आपकी दिया, पार्टी का it और means। मेरी पार्टी ने दिया है। ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਤੋਂ ਪਿੰਡੀ ਦੀ ਸਿਆਸਤ ਦੀ ਗੱਲ ਨਾ ਕਰੋ, ਮੇਰੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਹੋਰ ਗੱਲ ਕਰੋ कोई। शेख साहब आज वारंट जारी हुए हैं तो कहाँ पनाह ली रखी है आपने सर? कहीं भी नहीं, यहीं पे थे, इस्लामाबाद में थे। पनाह क्यों लेनी थी? ज़मानत ऑलरेडी मौजूद थी। ज़मानत के दौरान मेरे वारंट निकाल दिए गए थे, जो कि मेरे लिए बड़ी अचंभे की बात थी। तो वो कल मेरे झंग वाले घर में पहुंचाए गए। तो जब मुझे रात को मिले, आज मेरे वकला पेश हुए और वो कैंसिल करवाए। क्या स्ट्रेटजी है पाकिस्तान तहरीक इंसाफ की? हुकूमत तो बड़ी कॉन्फिडेंट है, कोई लंदन है, कोई दुबई है, कोई ऑस्ट्रेलिया है, कोई जेनीवा है। तो पाकिस्तान में होते ना, कॉन्फिडेंस लेवल की कमी है। इससे वास्ते तो बाहर कह रहे हैं ना, 26वीं आईनी तरमीम करके बिल मंजूर करके कॉन्फिडेंट ही है ना सर। उनको नेक्स्ट ईयर जो पड़ता। मेरे भाई मेरी बात सुनो, जब अपोजिशन और हुकूमतें होती हैं, हुकूमतों के बिहेवियर इसी तरह के होते हैं। ये कोई पहली हुकूमत नहीं है पाकिस्तान में ऐसी जिसको अपोजिशन के साथ ये करते हुए आपने पाया है। वो ऐसी इसी किस्म के रवैये होते हैं उनके। क्या स्ट्रेटजी है पाकिस्तान तहरीक इंसाफ की? सीएम केपी के कफन बांध कर जनाजे पढ़ा कर आ रहे हैं। डू यू थिंक कि ये सब कुछ हो सकता है, कोई बड़ा सानिया ना हो जाए मुल्क में? अल्लाह माफ़ करे जी, ऐसी बात सोचनी भी नहीं चाहिए। सब पाकिस्तानी है, को सोचनी जो चाहिए आगे से नहीं। जो सीएम ने बात की है, मैं आपको बता रहा हूँ, सीएम एक जिम्मेदार आदमी और उसने कोई गलत बात नहीं की। जिम्मेदार आदमी तो पूरे 8 करोड़ आवाम को कफन बांधने की नहीं कह सकता ना सर। आपने कभी अपने हल्के के बंदों को कहा कि कफन बांध कर निकल पड़ो इस्लामाबाद के लिए? देखिए, मैं आपको अगर जवाब मुकम्मल कर लूँ तो आपको समझने में आसानी हो जाएगी, क्योंकि वो 3 दफ़ा यहाँ पे आए और तीनों दफ़ा उनको सीधी रबर बुलेट्स मारी गई, जिनके ज़ख्मों के निशान उनके जिस्म पे अभी भी हैं, इस वक्त भी मौजूद हैं। उनको सीधी डायरेक्ट जो है वो शेल मारे गए हैं। लाइव एम्यूनेशन भी बहुत सी जगहों पर इस्तेमाल हुआ है और इसमें किसी की जान जा सकती थी, ये कोई गारंटी नहीं थी किसी के पास। तो इस किस्म के हालात कल भी पैदा हो सकते हैं, इसीलिए वो लोगों को ज़हनी तौर पर तैयार कर रहे हैं। तो इसमें कौन सी बुरी बात है? राना सनाउल्लाह कह रहे हैं हम इंटेलिजेंस एजेंसीज को, लॉ फोर्सेस एजेंसीज को खुली छूट देंगे, जो उन्होंने करना है करें। फिर बात कदों नहीं देती, कब बांध के रखा है? तो हमें पागल समझते हो, हमें बच्चा समझते हो? कब बांध के रखा है? मरियम नवाज साहिबा बीमार हैं, उनके लिए कोई अच्छे कलिमात तक के अंदर से तो आपने एमएनए उठा लिए, अपोजिशन लीडर 3 आपने जेल के आगे 144 में उठा लिए, या आपने लोग रोक के रखे हुए एजेंसियों के, या अपनी पुलिस फोर्स के। मजाक करते हैं हमारे साथ ये। शेख साहब मरियम नवाज साहिबा बीमार हैं, उनके लिए कोई नेक अच्छे कलिमात? मेरे तो किसी के नून लीग की क़यादत के लिए तो मेरे कोई नेक जो है वो कलमात नहीं है। बाकी अल्लाह ताला की ज़ात है, वो शफा देने वाली है, उसी से वो करें। मेरे तो अच्छा शेख साहब, अली अमीन गंडापुर ने सोशल मीडिया के हवाले से जो बातें कही, काफ़ी तनकीद हो रही है विद इन पीटीआई उन पर। वो उस वक्त शायद काम का कोई प्रेशर हो, वरना वो सोशल मीडिया के दोस्तों से और अपने वर्कर के साथ बड़ी मोहब्बत करते हैं। आई डोंट नो व्हाई। आप उनके बयान से एग्री नहीं कर रहे? बयान ठीक नहीं है उनका? नहीं, मैं ये समझता हूँ कि सोशल मीडिया के जो वॉरियर्स हैं वो हमारे वॉरियर्स हैं, हमारी ताकत है, वो हमारा चेहरा है। अली अमीन गंडापुर साहब को अपने अल्फाज या अपने बयान वापस लेना चाहिए। देखें, वो अपने लोगों को नहीं कह रहे थे, मेरे ख्याल में वो उन लोगों को कह रहे थे जो शायद कई दफ़ा मुस्लिम लीग नून के कहने पे या पीपल्स पार्टी के कहने पे पीटीआई को भी बदनाम करते हैं। और नहीं किया उन्होंने, मेंशन किसी को नहीं। मैं कर रहा हूँ ना, उन्होंने नहीं किया तो मैं कर रहा हूँ, उनका यही मकसद था। शेख साहब ये बताइएगा, जो कुछ पाकिस्तान मुस्लिम लीग नून के दौर में हुआ, डू यू थिंक कि वो नेक्स्ट इलेक्शन कंटेस्ट कर सकेंगे खुशी से? घरों से नहीं निकल सकेंगे, बंदे जुतियाँ मारनी आना। तो ये जो कुछ हो रहा है, आईनी तरमीम हो रही है, ये वही लोग हैं जो जनरल फैज़ में तनकीद किया करते थे, इमरान खान को कहा करते थे जनरल बाजवा के बगैर कुछ नहीं कर सकता। तो ये हुकूमत कितनी मजबूत है, कितनी कॉन्फिडेंट है सर? ये तो रेत के ऊपर खड़ी है, किसी वक्त भी निकल जाएगी रेत। लेकिन शेख साहब, राना साहब कह रहे हैं हुकूमत ने या इमरान खान ने अगर बात करनी हमसे करनी पड़ेगी, किसी और की तरफ ना देखें। चलो, क्या ख्वाब देखते रहे आप। थैंक यू। तो अपने वर्कर को टाइम दे रहे हैं कि वो अपनी एनर्जी जो है वो दोबारा गेन करे। बहुत दौड़ाया हमने उनको पिछले 3-4 महीनों के अंदर, अपने आप को रीमोबिलाइजेशन करने के लिए तैयारी करनी पड़ी। आप जाते हैं ना, रिश्तेदारों की तरफ भी जाते हैं, समझो चलो मासीनों मिलन चलिए, उसके वास्ते भी तुसी को थोड़ी तैयारी करते हो, फिर जाते हो। और इधर हमने पिछले 2-3 महीने में ग्रैंड मोबिलाइजेशन की और अब हम एक और मोबिलाइजेशन करने के लिए जा रहे हैं, एहतजाज कर रहे हैं। तो आप नहीं समझते 18 दिन इनफ होंगे क्या? 18 दिन ये देखें, फिर कोई भी चीज़ इनफ नहीं होती है, मगर बहरहाल इट हैज़ टू स्टार्ट समवेयर एंड समडे। शेख वकास अकरम साहब, ये बताइएगा, कुछ आपकी तकरीर के बाद एक रिएक्शन आया कारकुनान की जानिब से, आपने उसको यकीनन महसूस किया, आपने भी थोड़ा बहुत किया, कुछ कहना चाहेंगे कारकुनान के लिए इस प्लेटफॉर्म से? मैं ये कहूँगा कि कारकुनान के हवाले से तो मैंने अपनी स्पीच में एक बहुत बड़ा चंक, अगर आपने पूरी तकरीर गौर से सुनी हो, तो मैंने कहा था कि हमारी मान है, हमारा इज़्ज़त है, हमारा फ़ख्र है।
اور جس چیز کو مس انڈرسٹوڈ کیا گیا وہ یہ تھا کہ جو دوست اب سمجھیں ہم پنجاب سے آئے ہوئے ہیں، بہت سے لوگ آئے اور بہت سے نہیں آ سکے، ہمیں یہ توقع تھی کہ سارے لوگ آئیں، تو ہم نے یہی کہا کہ آپ اب گھر بیٹھنے کا ٹائم نہیں ہے، صوفوں پہ بیٹھنے کا ٹائم نہیں ہے. ان ورکرز کو ہم نے یہ کہا کہ آپ یہاں پہ موجود ہیں تو باقی سب بھی یہاں موجود ہوں اور آپ چلیں. وہ ورکر سے گلا ہو سکتا ہے، مگر کچھ لوگوں نے ایک منظم پروپیگنڈے کے تحت تقریر سنے بغیر، میری بات سمجھ رہے ہیں آپ، کیونکہ اس پوری تقریر میں کہیں بھی سوشل میڈیا واریئرز کا ذکر ہی نہیں تھا، کہیں بھی کسی اوورسیز کا ذکر ہی نہیں تھا. وہ ایک گفتگو ہو رہی تھی ورکر ٹو ذمہ داران، تو وہ کچھ لوگوں نے سوچا کہ وہ تماشا لگائیں گے ایک دو دن اور منظم اس کے تحت. مگر کیا ہوا، جو سوشل میڈیا واریئرز ہیں وہ ہماری طاقت ہے، ٹھیک ہے، جنہوں نے ہمارا پیغام، ہمارا نشان ہماری روپوشیوں میں لوگوں تک پہنچایا ہے. ان کو انڈرمائن اس پارٹی میں کر کے کوئی رہ نہیں سکتا ہے اور نہ کسی کو کرنا چاہیے. وہ خراج تحسین کے قابل ہیں اور اب تو وہ سختیاں بھی برداشت کر رہے ہیں. جو بیچارے وہاں پہ لنڈن میں جیسے سارا امیر ہے، اس کی فیملی کو فیصل آباد میں کس طریقے سے اس کی والدہ کو اٹھانے کی کوشش کی گئی، اس کے گھر کو توڑا بوڑا گیا. تو میں یہ سمجھتا ہوں کہ سوشل میڈیا ہماری وہ طاقت ہے جس سے نظریں چرانا یا ان کو انڈرمائن کرنے کی کوشش کرنا، دیٹ از اسٹوپڈیٹی. اور جو بھی یہ کرتا ہے وہ اس کو تھوڑا سا احتیاط کرنی چاہیے. وارنٹ گرفتاری جاری ہوئے تھے آج سے 2 دن پہلے ان کیسز میں جن میں میرے پاس آلریڈی پشاور ہائی کورٹ سے ضمانتیں موجود تھیں. مزے کی بات تھی اور یہ میرے لیے ایک عجیب بات تھی کہ آلریڈی ضمانت موجود ہے، اور جب ضمانت ہائی کورٹ دیتی ہے تو متعلقہ تھانے اور متعلقہ عدالت کو کاپی بھیجی جاتی ہے. اس کے باوجود وارنٹس کا نکلنا اور وہ جھنگ پہنچ جانا وہ ایک عجیب بات تھی. مگر پھر آج میرے لائرز جو ہیں، جس وجہ سے آج میں جا نہیں سکا وہاں پہ ڈیالہ، ورنہ میں بھی توڑے تھے کھلوتا ہوں، تو وہ لائرز نے جا کے عدالت میں وہ پیش کیے جو کاغذ تھے میری ضمانتوں کے، اور وہ وارنٹ کینسل ہو گئے. شیخ صاحب اگر کسی اور میں گرفتاری ڈال دی جاتی ہے تو تیار ہے آپ گرفتاری؟ میرے پاس ابھی تک اومنی بیل ہے جی، جب تک وہ ہے تب تک تو ٹھیک ہے. اب اس تو بعد شیخ صاحب آپ نے کہا کہ ابھی ہم اپنے ورکرز کو ٹائم دے رہے ہیں کہ وہ ابھی تھوڑا سا وقت لیں تاکہ تیاری کے ساتھ آئیں. کچھ لوگ کہہ رہے ہیں کہ کے پی ہاؤس میں، وزیر اعلیٰ ہاؤس میں کوئی ٹریننگ بھی دی جا رہی ہے کارکنان کو. کون سی ٹریننگ دی جا رہی ہے؟ چیک کرواؤ. یہ اب ایسا سوال ہے، میں اس کا آپ کو کیا جواب دوں. انہیں کہیں کل باقاعدہ پروگرام میں چل رہا تھا، اس میں ٹکٹ چل رہے تھے کہ یہ ایک مزاحیہ سی گفتگو ہے، بس وہ نے کہیں آپ کو الو بنانے کی ٹریننگ دی جا رہی ہے. اچھا چلیں، یہ بھی اچھی ٹریننگ ہے. تو وہ میں نے کینسلیشن کے لیے موو کیا ہوا تھا. لاسٹ ٹائم بھی انہوں نے چھیڑ خانی کی کوشش کی تھی، تو آج ہم تھوڑے سے احتیاط کرتے ہوئے پہلے عدالت میں گئے، عدالت اسے کینسل کرے تو پھر ہم موو کریں گے. تو بائی دا ٹائم اٹ واز کینسلڈ یہ تماشا وہاں ہو گیا تھا. اچھا سر، کہا یہ جا رہا ہے کہ یہ کیسی گرفتاری ہے کہ 30 منٹ یا 20 منٹ وہاں ہوتے ہیں اور ایک دم سے باہر آ جاتے ہیں. یہ گرفتاری کا تو میرے یہ ایسی ہے، یہ بیتوں کا کام ہے نا. اس کو آپ کہتے ہیں ابڈکشن، اس کو آپ کہتے ہیں قانون کی زبان میں حب سے بجا میں رکھنا. اور حب سے بجا میں آپ کو 5 منٹ بھی نہیں رکھ سکتا ہوں. اگر آپ مجھے روکتے ہیں اور میں صرف یہ پرسیو کرتا ہوں، قانون یہ کہتا ہے